जीएसटी से आधार में अनेक आनुषांगिक ये जो कृषि एवं कृषि जो विभिन्न प्रकार जंत्रपाति ताहार जो जीएसटी छाड़ है ता माध्यम आमे अनेक चाषी को उपकृत कराइबारे तांकर जो शस्य उत्पादन क्षेत्र में जो खर्च हुए जो अर्थ ताकू कम कराइबारे आज जीएसटी रिफॉर्म हवा फल आज आमे कम करि पारिछंती। सेही भली भाबरे राजस्व मंत्री प्रजा खान्ना संशोधन ताकू कौन कहते इंग्राजी रे कलम टू करेक्शन इथिरे बहुत बड़ा गोटे ये जो प्रजाखाना संशोधन आम कर पीढ़ी पर पीढ़ी चली जाऊा भितर ता नाती आसिकी पहुँचलानी ता बापर भी पट्टा नहीं ता दादार पट्टा अच्छी ना ता आहरी उपरे जो पट्टा द्वारा आवश्यक जो योजना गुड़िक से पट्टार आवश्यकता अच्छी तार प्रतिबंधक सृष्टि होता आज गोटे व्यापक परिवर्तन हो पारी से भाव में जो पिला माने ड्रॉप आउट होउछंती अनेक ट्राइबल एरिया रे ताकू कम करिबा पई माधव सिंह हाथखर्च योजना एवं एई बड़ी भाव में विभिन्न योजना को डीबीटी संबंधी अर्थात डीबीटी संबंधी जेते योजना भितर जहाँ आम कार्यकारी करूछंती जोटा आपंकर डीबीटी सहित लिंक अच्छी आम सफल रूपायन करगुड़िक भितर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी द्वारा प्रवर्तित जाम जनधन आधार आउ मोबाइल ये इंटीग्रेशन बहुल आदृतता जगू टेक्नोलोजी को आदृत करिबारे निश्चित भाव में आमे भल काम करिछंती एवं ओडिशा देशर एक ये क्षेत्र में सबुठारु अग्रणी राज्य हिसाब रे आज तार स्थान आमे नहीं पारिछंती। जेभली भाव में सुभद्रा योजनार आमे एका बेड़ेके एका सहित 1,05,00,000 सुभद्रा योजना अंतर्गत योग्या माँ भौणी मान को आमे गोटे सुइज टिपिकरी समान को ठन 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 करी आमे गोटे मुहूर्त पाखक टंकाटे पठेले टंकाटे पहुँचला ये कामटी आम आज करि जोटा कि देश में प्रथम एते संख्यार एका बेले के कौन सी राज्य करना 60 लाख रु से पार होना आम एका बेले के 1,05,00,000 लोक दे पारी पूर्व जिते ब्रह्मपुर सहर में आम कर किंतु मोर विशेष चिंता होची सरकार उन्नयनमूलक कार्य भित्तिभूमि संबंधी प्रकल्प राज्यर विभिन्न वर्गर लोकों सहित वार्तालाप समय से विभिन्न चिंता प्रकट करिसेंती। तेणु मु समस्त अधिकारी को परामर्श देवी जे विषय रे तुरंत आपण माने पदक्षेप नियंतु। आम सरकार केवल गोटे वर्ष किंबा 2 वर्ष पर ये योजना प्रस्तुत करू नाहंती। आमर लक्ष्य होउची 2036 विजन 2036 समृद्ध ओडिशा एवं 2047 विकसित ओडिशा विकसित भारत। विजन 2036 समृद्ध ओडिशा तथा विकसित ओडिशा एवं 2047 विकसित भारत। आगामी 10 वर्ष पर जितेबाला ओडिशा स्वतंत्र ओडिशा प्रदेश गठनर शतवार्षिकी पूरण करिब सेतेबेले राज्यर अर्थनीति को आम टार्गेट बा आम विजन रे रखिचु तार 4 गुण वृद्धि करी 500 बिलियन अमेरिकीय डॉलर रे पहुंच करबा पई। ये बहुत बड़ गोटे चैलेंज किंतु असंभव को संभव करबा दायित्व आम समस्तंकर सरकारंकर
ଆଉ ସମସ୍ତ ଅଧିକାରୀ ମାନଙ୍କର। ଏଣୁ 2036 ସୁଦ୍ଧା ଓଡ଼ିଶା ଦେଶର ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ଅର୍ଥନୈତିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ 5 ଗୋଟି ବିକଶିତ ରାଜ୍ୟ ମଧ୍ୟରେ ସାମିଲ ହେବାକୁ ଆମ ସରକାର ଲକ୍ଷ୍ୟ ଆମେ ରଖିଛନ୍ତି। ଏବଂ ଆଜି ମଧ୍ୟ ଆମେ ମଧ୍ୟ ଆମ ରାଜ୍ୟର ଜିଡିପି ଅନ୍ୟ ରାଜ୍ୟ ତୁଳନାରେ ଯଥେଷ୍ଟ ଆଗରେ ଅଛନ୍ତି। ଆଉ ଆମେ ଏ କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରିଛନ୍ତି। ଏହି ଲକ୍ଷ୍ୟ ପୂରଣ କରିବା ପାଇଁ ଆଗକୁ ଅନେକ ଆହ୍ୱାନ ଅଛି। ପ୍ରଥମ ଆହ୍ୱାନଟି ହେଉଛି ଆମ ରାଜ୍ୟର କୃଷି ଭିତ୍ତିକ ଅର୍ଥନୀତିକୁ ନେଇ ଏକ ଲକ୍ଷ୍ୟ ପୂରଣ କରିପାରିବା। ଏହି ଲକ୍ଷ୍ୟକୁ ଆମେ କୃଷିକୁ ନେଇକରି ବା କୃଷି ଅର୍ଥକୁ ନୀତିକୁ ସାମିଲ କରିକରି ଆମେ ଆମର ଏଇ ଯେଉଁ ଭିଜନ 2036ରେ $500 ବିଲିୟନ ଅର୍ଥନୀତିର କଥା ଆମେ କହୁଛନ୍ତି ତାକୁ ପୂରଣ କରିପାରିବା କି? ଇଏ ବହୁତ ବଡ଼ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି ଆମ ପାଖରେ। ଆଉ ଏହାର ଉତ୍ତରରେ ହୁଏତ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ ଉତ୍ତର ନା ଆସିବ। ସେଥିପାଇଁ ଆମକୁ କ'ଣ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ତା ପ୍ରସ୍ତାବ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ଦେବାର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। କାରଣ ବର୍ତ୍ତମାନ ରାଜ୍ୟର 60% ଲୋକ କୃଷି ଏବଂ ଆନୁଷାଙ୍ଗିକ କାର୍ଯ୍ୟ ଉପରେ ସେମାନେ ନିୟୋଜିତ ଅଛନ୍ତି। ଆଉ ତା ଭିତରେ ମାଛ ଚାଷ ଗୋ ଏବଂ ପ୍ରାଣୀ ପାଳନରେ ସେମାନେ ନିୟୋଜିତ ଅଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ରାଜ୍ୟ ଅର୍ଥନୀତି ଆକାରକୁ ତାଙ୍କର ପ୍ରତିଦାନ ଏମାନଙ୍କର ପ୍ରତିଦାନ କେତେ ହେଉଛି? ମାତ୍ର 20%, 20%। ଏହି ମଡେଲ ଦ୍ରୁତ ବିକାଶ ପାଇଁ କେବେ ହେଲେ ସଷ୍ଟେନେବଲ ଏ ମଡେଲ ନୁହଁ। ତେଣୁ ଆମ ସରକାର କୃଷି ଭିତ୍ତିକ ଅର୍ଥନୀତିରୁ ଏକ ମିଶ୍ରିତ ଅର୍ଥନୀତି ଅର୍ଥାତ୍ ମିକ୍ସଡ ଇକୋନୋମି ଆଡ଼କୁ ଅଗ୍ରସର ହେବାକୁ ଆମେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ଆଉ କୃଷି କ୍ଷେତ୍ରରେ ନିୟୋଜିତ ହେଉଥିବା ବଳକା ଶ୍ରମକୁ ଉଦ୍ୟୋଗ ସେବା ରପ୍ତାନି ପରି ଅନ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ଏହାକୁ ନିୟୋଜିତ କରାଯିବ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ଏଇ ଯେଉଁ ମିଶ୍ରିତ ଅର୍ଥନୀତି ବା କ୍ରପ୍ ଡାଇଭର୍ସିଫିକେସନ୍ ଏ ଆଡ଼କୁ ଆମକୁ ଯିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଆଉ ତାହା କଲେ ହିଁ ଯାଇକି ଆମର ଯେଉଁ ଅର୍ଥନୀତିରେ ଯେଉଁ ଭାଗିଦାରୀ ଚାଷୀମାନଙ୍କର ଯେଉଁମାନେ ରହୁଛନ୍ତି 60%ରୁ ଅଧିକ, ଯେଉଁମାନଙ୍କର 20% ମାତ୍ର ଅବଦାନ ରହୁଛି, ଏ ଆଧାରରେ ଯଦି ଆମେ ଯିବା ତାହେଲେ କେବେ ବି ଆମେ ଶ୍ରେଷ୍ଠ 5ଟି ରାଜ୍ୟ ଭିତରେ ଆମର ସ୍ଥାନକୁ ଆମେ ପହଞ୍ଚି ପାରିବା ନାହିଁ। ଏଣୁ ପ୍ରଥମ ବର୍ଷରୁ ହିଁ ଏହି ଷ୍ଟ୍ରାଟେଜିକୁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ଆମେ ଆରମ୍ଭ କରିସାରିଛନ୍ତି। ଉତ୍କର୍ଷ ଓଡ଼ିଶା ମେକ୍ ଇନ୍ ଓଡ଼ିଶା କନକ୍ଲେଭ୍ ଏହା ଆମକୁ ଆଜି ବଡ଼ ଉତ୍ସାହିତ କରିଛି। 22 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କାର ପ୍ରସ୍ତାବ ଆସିବା, 17 ଲକ୍ଷ କୋଟିର ପ୍ରସ୍ତାବକୁ ଗ୍ରହଣ କରିବା ଏବଂ ଗତ ଜାନୁଆରୀ 28-29 ତାରିଖରେ ଆମେ ମାନନୀୟ ଯଶସ୍ୱୀ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଜୀଙ୍କର ଉପସ୍ଥିତିରେ ଆମେ 13 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କାର MOU ସାଇନ୍ କରିବା।